धीरे धीरे, है ना? एकदम आराम से एक ही जगह खड़ा होकर बनाते हैं। एकदम धुआं धीरे धीरे। एकदम हल्का हल्का। बढ़िया। एक ही जगह खड़ा होकर बनाते हैं। जय सरना, जय सरना, जय सरना। होरमर खुशी खुशी और अक्कुन नम्है आदि प्रार्थना काल करदत तो इन्ना सचमुच बनापेली पद्दा नू नम्है पहान बाबा और धर्म दीदी गही जो इन्ना जिस तरह से समाज की नेतृत्व मना लगी रई, आ नेतृत्व नू साथ चिओर। होरमर मेनर मइय्याँ शांत मना कला पहले, इसीलिए शांत नंदन नम्है केवल कछनखरको भर मान मने नमा गे पहले शरीर नू शांत नन्ना रई और नम्है विचार नू शांत नन्ना रई और नम्है कत्था नू शांत नन्ना रई कि ओन्टा ओन्टा जो नम्है जो प्रार्थना की शब्द रई आद कोरना चाहिए और आद कोरचका के बाद नम्है जिया कायन सचमुच पवित्र और सुंदर नन्ना चाहिए। तो अन्ने नाम विचार नन्नर की, अन्ने नाम भाव नन्नर की, अक्कुन नम्है जो अनादि प्रार्थना सबसे कोहा चीज रई, आदिन नाम नन्ना काल करदत तो इन्ना छोटका सरनन ती हूँ दव लेखा नम्है जिया नू, नम्है काया नू, नम्है परिवार नू, नम्है समाज नू, ओन्टा ओन्टा आलस जिया धर्मेस गही, चाला गही जो रई आ शक्ति काना चाहिए। और जितना भी पद्दा खेप्पा नू इन्ना झंडा गड़चका रअनर आर गही झंडा हूँ ई चालन ती, कोहा चालन ती शक्ति काना चाहिए। और ने विश्वास ननर की बरन आर मइय्याँ हूँ शक्ति काना चाहिए। देखो, होरमर धरती आयन प्रणाम ननर की नाम अनादि प्रार्थना शुरू ननर। जय सरना। जय सरना। सत धर्मे, हे आदि शक्ति, हे चाला आयो, मानिम, निंग्है माया अकय रई, नीनी ख़ेक्खा, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मात, सन्नी कोहा जीव जंतु, ए मनवारिन, ई जन्नत ती ओसा परदा लगदय। हे सत धर्मे, एम इन्ना बना पीढ़ी पद्दा नू सरना झंडा गड़आ लगदम। बिनती, भजन, पूजा नना लगदम। हे सत धर्मे, इन्ना पहान बाबस गे शक्ति चिके और शांति, धर्म दीदी गे शांति, आदि गे सचमुच शक्ति चिके, ताकि आलारिन थोड़ा ओंगो, समटा ओंगो, और निंग्है शक्ति चिके, धर्म गही, चाला गही, अखड़ा गही, सुरक्षिता गही शक्ति चिके, धर्म गही नलख नन्ते हुए समाज ता समटा ओन्टा आलारिन ओजो अन्ने शक्ति चिके, एकानो डायन, बिसाही, बारकी, लड़ाई झगड़ा, अन्ने शक्ति अमके चिआ, दूसरा देवी देवता गही शक्ति अमके चिआ, बना पीढ़ी पद्दा नू जितना भी सरना झंडा गड़चका रअनर, आर मइय्याँ सरना ती एक ननके, आर गे सुख चिके, शांति चिके, धन चिके, दौलत चिके, और संगे संगे होरमर चाला तरा बरओर, चाला तरा बरना गे आर गे दौले लगना चाहिए। अन्ने आर गे विचार भाव चिके, एम इन्ना निंग्है झंडा बरकत रूपन एरर की बहुत खुशमरदम कि नम्है, एम्है, निंग्है शक्ति रूपन एरर की कुँड़ुख़ समाज, आदिवासी समाज, प्राकृतिक धर्म आगे मनो अन्ने विश्वास नंजकम। जितना भी इसन धरम दीदी भैया और ख़द्द ख़र्रर रअनर, आर मइय्याँ दव लेखा एक चिके, आर मइय्याँ दव लेखा चिके और हर विषय बना, बना गया है। क्या की करूँ भाई? कर दे दिया, ये मोबाइल में ये हाथ रहा, हाथ में ये। हाँ, करके पाड़ा में ये रहो। फिर बजाब तो ना, फिर दिमाग खराब। कल आइए ना कहे। आराम से बना, बंद कर दे। भजन मेरा कर। हाँ? भजन करना बना बे। 983565। नहीं, नहीं। जय सरना, जय सरना, जय सरना, जय चाला आयो, एम अक्कुन महान बाबस गही अगुवाई ती इन्ना सरना बनापीढ़ी पद्दा नू झंडा गड़ा लगदम। ई झंडन ती शक्ति चिके, शक्ति चिके, आकाश ती, पताल ती, पूरब ती, पश्चिम ती, उत्तर ती, दक्षिण ती, चाइरो कोणन ती, धरतीन ती, शक्ति चिके, आकाश ती, पताल ती चिके, और नम्है जिया नू सुख, शांति, प्रेम चिके, ताकि नम्है मइय्याँ ईर्षा, द्वेष, जलन मल मनते, एम हमेशा खुश रओम। हे चाला आयो, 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 हे चाला आयो। शांति, शांति, धरम, धरम, इदिगे शक्ति चिके, शैतान शक्ति अमके चिआ, धरम गही, चाला गही, अखड़ा गही, धरम कंडो गही एरा चिता, आले गही शक्ति टूटा, होरमा गही शक्ति चिके, चिके, ताकि धरम गही डहरे नू एका गे, एकता गे, होरमारिन समझा गे शक्ति ख़क्खरो, ख़क्खरो। ई झंडन ती होरमा एड़पा नू सुख, सुख, शांति, शांति बरओ, बरओ। अन्ने, अन्ने मनके, मनके, ननके। हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे सत धर्मे। एम्है पुकारन मेना, मेना और एम्है जिया, जिया, काया, काया। सबसे जरूरी नमा गे कत्थन ठीक नन्ना गे। नमा गे मीटिंग अगर नमा गे टेंशन नन्ना होना वाला नमा गे है ना? लगे। अपन नाम से 300, पहले पान। जय चाला, जय चाला। जोर से बाकी, है ना? जय सरना।